नाज़रीन, शिकागो जे शहीदन के भेटा पेश करण लाइ वतन दोस्त मज़दूर फेडरेशन पारां शहर जे बस स्टॉप खां हथनि में बैनर ऐं झंडा खणी रैली कढी वई। उन हवाले सां कंबर मां ॾिसंदासीं हाकिम ख़ासि केरे जी रिपोर्ट। शिकागो जे शहीदन के भेटा पेश करण लाइ वतन दोस्त मजदूर फेडरेशन पारां शहर जे बस स्टैंड खां हथनि में बैनर ऐं झंडा खणी रैली कढी प्रेस क्लब पहुची शिकागो जे शहीदन के भेटा पेश कई। उन सिलसिले में रैली में मौजूद मजदूर अॻुवाणनि आवाज़ न्यूज़ सां पंहिंजा वीचार वंडींदे चयो त पहिरीं मई मल्हाईंदो आहे। उहे उन्हनि जी यादि में उहे शहीद जिन पूरी दुनिया खे निजात ॾियाराई। छो उन टाइम में 28 कलाक 20 कलाक 24 कलाक ड्यूटी हूंदी हुई, पर वो पहुरत हुआ, उन्होंने पंहिंजा गर्दन कटाया पर 8 कलाक ड्यूटी करे विया। महंगाई चोटा अटो महांगो आहे, परेशानियूं आहिनि, मज़दूरनि खे उहो हक़ नथा ॾियनि वञनि जंहिंजी लाइ उन्हनि खे जेको आहे जिदोजहद कई थी वञे। तंहिंजे करे असां जेको आहे सो रमज़ान जे एतिराम में जेको आहे सो जलसो न कयोसीं, उन रैली कढीसीं। पर असां हिन महिल बि सभु टोटली जेका मज़दूर असां सां गॾु आहिनि, हे मज़लूमनि जी आवाज़ आहे। तंहिंजे करे महिरबानी करे असां मज़लूमनि खे मज़दूरनि खे जेका सो जेन्युइन लेवल ते हक़ ॾिना वञनि। पहिरीं मई मज़दूरनि जो आलमी ॾींहुं आहे, उन जे करे असां अॼु रैली कढीसीं। हूअं हिते असां पंहिंजो जलसो जेको आहे सो कंदा हुआसीं ऐं वतन दोस्त मज़दूर फेडरेशन सदाईं हर मई ते वॾो प्रोग्राम कंदी आहे, पर हिन मई ते असां रैली कढीसीं। दोस्तों, जीअं त पहिरीं मई जेका हर साल असां हिकु जलसो कंदा आहियूं, पर रमज़ान शरीफ़ जे एतिराम में हीअ रैली कढी वई आहे। जीअं त दोस्त असांजा सभई चई विया त लेबर हाल असांजी घुरे, पर महांगाई बि नवाब साहब असांजी घुरे। असांखे हिकु त पंहिंजो लेबर हाल मोटाए ॾे, ॿियो ही नाइल इंतज़ामिया खे हटाए तूं नोटिस वठि। हीअ महांगाई हिन पेरनि गाड़नि खे मारे छॾियो आहे। पहिरीं मई जे मुनासिबत मौक़े ते हिननि सिंध सरकार चूंडियल नुमाइंदनि खां घुर कई आहे त लेबर हाल ठहिराए मज़दूरनि मां बेचैनी दूर कई वञे। कैमरामैन अकबर चांडियो सां गॾु हाकिम ख़ासि केली, आवाज़ न्यूज़ कंबर।